हाँ, तू एक बात बता मन्ने, गाम जाया करे के उड़े बतलाण जाया करे तू? तो आस पड़ोस के मिल ही जाया करो ना, जवाब भी देणा हो। जवाब तू मेरा कदे कोनी देंदी, तू जवाब है आस पड़ोस के मिल। घर कानी हो ले, नहीं तन्ने काट दूंगा आड़े गली में, बताऊं हूँ। न्यू शर्म कर लिया करो, ताऊ चाचे बैठे रहे गली में। अरे ताऊ चाचे ने भी तो बेरा लागे मेरी बन्नो किसी आ रही है। आगे नै हो ले, देखे ना खड़ी खड़ी। मन्ने वो ढोंग रे करके ना दिखाओ, नहीं सिर मा मारूंगा तसला यो। मैंने क्या कर दिया इसा जो तुम मेरे पीछे लगे रहो 24 घंटे? अरे तू किमे कर दिए तो कोनी, किमे करण की कह दे तो तेरे नौसरिये टपकण लाग जा है। किमे तेरी माँ ने सिखा के भेज्या नी तेरे ती, सारा ऊट मिटीला ठा रखा है सारा काम में। सारा काम आगा आगा करके देऊं हूँ, जब तमने बात आवे है। जे मैं काम ना करूँ ना, तो तम मन्ने बसण कोन दे इस घर में। तसला मारूंगा, जब गली में जबान लड़ाई है तो बसण तो तू कोनी देवे हमने। सारा काम में नाक कटा के धर राखी सै। या है बन्नो, असल में तो इसी तिसी मेरा बाबू की हो रही है, जो तू ब्याह दी मेरे पल्ले। खड़ी खड़ी आगे नै मर ले। उस टाइम भी नाट सको थे तम। अरे मैं तो भतेरी नाट्या था, भतेरी। या बेमाता ने लिख राखे मेरे, तेरे बरगी लुगाई। और किमे बात ना है, आगे नै हो ले, नहीं काट दूंगा, बता दिया। और जा घर तै लिकड़ ना बाहर, लिकड़। पल्ला तो आड़ती का होना चाहिए, किसे तै गली में जब बतलागी, तो आड़े मार दूंगा, बता दिए तेरे ती। समझ में आगी के? आगे नै मर ले, घर का भीतर रह कर। माए! जाण तो लाग रही हूँ, सारे गाम गली में बेइज्जती करते हांड रहे हम। के आ रहा है, हैं? क्यों मारण लाग रहा है इसका? इसने समझा ले, के तो काम नहीं जागी, और काम जागी ना, उड़े बतेड़े नहीं मारेगी। करया किसकी चुगली कर दिया अंडा सा। आप समझा दे इसने। तेरे समझ में ना आती के, हैं? चाहवे के तू? के चाहवे तू? माँ, मैंने के गलत कर दिया? वा बाला ताई की बहू मिल गई थी, वा पूछण लागी, ठीक हो के? जब तन्ने नू बेरा है, अगर इसने ये चीज पसंद नहीं है, तू कितना गाल में खड़ी होकर बात करे, तो तेरी इसी तिसी हो रही, तू बात करे उड़े, हैं? तो माँ, इसके वजह तै हंसना बोलना छोड़ दूं के मैं? मेरी खुद की जिंदगी कोनी के? तन्ने हंसण बोलण तै कोई ना नाटता बनोण, पर इसने नहीं पसंद है तो तू क्यों बाहर हंसे? क्यों खी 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 करया करे तू बाहर ने? एक काम कर दो माँ, मेरी घेटी में गूठा दे दो, फिर थारी भी रेड़ खत्म और मेरी भी। यो घेटी में गूठा अपने आप दे देगा, अगली बार फेर पा जाइए, मन्ने देने की जरूरत ना सै। मान जाया कर तू किसे की कही ओड़ी ना, फेर फेफड़ा होगा तन्ने उड़े। किसे की सुनाई ना करे, हमने के भूंडी लागे सै तू, पर इस छोरे के काबू की तो रह ले। सुना के? हाँ। के करण रही है? चना की चटनी कूटी सै। चटनी कूटी है, बाबू खातर रोटी घाल देना है। हाँ, तो सेकूंगी, आटा लाग रहा। बाबू आ लिया के? आ लिया बाबू तो। बाबू तो एक काम बताया था, याद हो तो। हैं? के बताया था? तुम भी भूल गए के? तू याद दुआ दे। अरे मेरे घर आला के फोन पर फोन बाजे, बेटी के रहा है, तेरे ससुर ने पूछ, रिश्ता किते और किसी ने कहवा तो रिश्ता देखण की। छोरी ने बीच में अटका रहे हो, ना तो रिश्ता करवा रहे और ना किते और करवाण दे रहे। अरे पागल, अटका कोनी रहे, इब नू बता रहा चलता गला करवा देंगे। कोए सुथरा बालक देख दाख के करता होगा बाबू भी। बढ़िया बालक की तो बात इसी सै, घणा अच्छा सुथरा तो जरूरत है कोना ढूंढण की। कदे इसा ढूंढ दो, देखण का चीकणा और कमाण का हो दमाण का। मैं बात बताऊं, नौकरी लाग रहा तो और भी बढ़िया ना, मेरी भाण जितना तो पढ़े रहा हो, ताकि तड़का अच्छी नौकरी मिल जा, घर परिवार होना चाहिए। और छोरा एकला होना तो और भी बहुत बढ़िया। देवर जेठ नहीं चाहिए कति भी, छोरी ने ताश देंगे कि जितना बड्डा कुणबा होगा, और सासू ना हो तो कति रांद कटेगी। अरे माँ, इस तै टेक दी इतनी, आगे टोणी महाभारत सै। क्या तो मेरी माँ ने भी तो ढूंढा था तू। ढूंढा था? दुनिया में एकला हूँ हिसाब से। हम भाई एकला सै, तेरे परिवार जिस तरह मैं हूँ ना सुख तै, नू अपनी भाण ने राखूंगी सुख तै। टंटा कोना चाहिए मन्ने बड़ी बड़ी रिश्तेदारियां का। तो तन्ने बता दे, कै साल में पाया था मैं? मन्ने की तेरे दीवा लेकर ढूंढा, दूसरा रिश्ता मिल गया था तू। फिर तेरा हाथ ही सा लग गया है। हाँ, हाथ लग गया सै कि मैं कोन्या तू ही सा जितना बड़ाई करे, वो छोरी खातर ढूंढ दियो ढंग का, कह दे बाबू ने। छोरी खातर बाबू लाग रहा है, चार जोड़ी जूती तोड़ दी बाबू ने, और क्या करवाऊं इबे? क्यों भुकाई मारया कर रहे हैं? तोड़ दी जूती। 2 साल हो गए, ये जूतियां तो पहरे आड़े बनवाई थी मोची पे। अरे गांव में पर है, बाहर आण जाण की दूसरी सै, पागल तने के बेरा? जाओ चून पकड़ा, मैं रोटी बेल दे, तावड़ा सेक दे। रोटी अपनी बेल ले, चून ला ले, परात पकड़ ले, चून कोना खाणी के मंडे? तो तावड़ा बेल दे ठाके। एकली का सिम ना रहा मेरे, तावड़ा बेल काट चून ने। मैं कोनी। ले तो, सारी इनको सेक के बिन फिर। ना, ठीक सै, ठीक सै। सुखाऊं। हाँ, ले। रखी है। तेरी बेबे ने दुखी रखी अगला मैं। कौन कौन दी माँ? साथ जीवन धणी बीरे, काम में हाथ बटाया कर, राजी हो के बरकत हो। अरे लियाओ ना भाई रोटी, अक टेम लागेगा। अरे फिर मन्ने उस रामतार के साथ भी जाना है, एक गमीना साथ के आना है यार, बाट देखदा होगा। बाबू, थोड़ा टाइम लगा रोटी बनाने में तो। ये बात, तू ही पोवेगा के? ना, चून खिंड गया था। और वो जान जाना, रुक्का मार दिया था हमने, मैं हाथ भी ना धोण पाया था, मैं हाथ जल गए। तो मैं न्यू करूँ हूँ, चले आए जाऊँ, मन्ने तड़के ही खा ली थी एक रोटी तो दही गैल, वो बाट देखै हरामदार। कित जा के आओगे? अरे गमीण जा के आणा है, एक रिश्ते की हाँ भर रखी है। बाबू, रिश्ता क्यों गल पड़वा दिया तन्ने, मेरा न्यू बता दे एक बार। के हो गया? क्या हो गया? हो जाएगा, नहीं होगा तो। अरे किसी बात करे है, के बात सै तो बता भाई, मैं लेट हूँ हूँ। बात सै, मैं बता। वो थारी बोड़िया न्यू कहा कि मेरी बेबे खातर रिश्ता की कही थी। तो देखो, नया छोड़ के चली जाएगी मन्ने। अरे कही थी, मेरै याद भी सै, लेकिन उसकी कंडीशन भी सुनी है के तन्ने? उसकी कई कंडीशन है, उस ढाल का बालक मिलना भाई बहुत मुश्किल हो रहा है। मैं तो सारे जगह ट्राई मार ली, कई माणसां ताईं भी कह रखी है। कंडीशन तो इसी है बाबू, पहले तो कुणबा मारना पड़ेगा, फिर वो एकला रखना पड़ेगा और फिर ब्याहना पड़ेगा। और मन्ने एक रिश्ते की बताई भी थी, मैं कहा तगड़ा घर सै, छोरा पढ़ लिख रहा सै, दाऊ भरया पूरा परिवार सै। न्यू कह ना बाबू, इसे घर में कोना करां। कति एकला होना चाहिए, साबत घर में एकला। बता के करेगी, न्यू नहीं बेरा है। बिना सासू का केड़ा ढूंढ दे यार। सासू का? न्यू कहा देवर जेठ भी नहीं होना चाहिए। अरे वे तो बताऊं सूं, उसी कंडीशन का भाई मन्ने तो कोई मिल्या ना। मैं इतनी कहूं सूं, ये भी उम्र हो रही है छोरी की, देखभाल करके तो ढंग के जगह पे कर दो, घर बसा लेगी। बाबू, मैं तो न्यू कहूँ, झूठी साची बोल के ना, एक बार उनका कुणबा अलग में टेक दियो साइड में, अरे उसने दिखा दिए एकला। अरे फेर बेरा पाटेगा यार, साची बात के छुपी रहो है, मन्ने और बेहुदा करवाओगे यार तुम। पाछे कह देंगे बेदखल कर राखी थे, पाछे फेर अपना उल्टा राजीनामा हो गया इनका और कट्ठे रहने लगे। ना भाई ना, मेरे तै कोनी हो ये झूठ साच आली बात। ओ तो बाबू, मैं के झूठ बोलूं, न्यू बता दे ना, मेरा तो खून पी रखा कति। अरे बिचौले ऊं बदनाम हो रहे हैं पहले, मेरा बरगा एक आध बच रहा साचा आदमी, इन और तम इस रंग में घोल दो भाई। ओ तो बाबू बेरा के है, यो नाम तो जुड़े रहा है, बिचौले बदनाम सै, तो तू भी हो जा, देखे जाएगी, अपने घर खातर होगा तू तो। अरे के हो जाएगा, मन्ने एक टेंशन हो तो सुलट दूं, 100 टेंशन है, पर छोरी की टेंशन है, रजनी की। उसके फोन आवे सै, वा फोन पर रोण लाग ज्या सै, न्यू कह सै बाबू मन्ने तंग करे हैं। बटेऊ धोरै फोन करया, वो न्यू कहो सै कि इसकी गलती सै, वा न्यू कहो सै इन माँ बेटा की गलती सै। मैं बीच बिचाला फंस गया ना, मैं के करूं? बाबू, उस बात का तो हमेशा में होंगे जब बेरा पटेगा। हमेशा में वा है बात भाई, दुश्मनाई बढ़ाने, रिश्तेदारी बिगाड़ने वाला काम सै। यह बात तो ठीक है मैं तो न्यू कहूँ, छोरी ने तू नीचे खींच के रह ले कोई दिन। और नुए बनाई भी तो। बता के बिगड़ा है, चुप रह लेगी तो। वे कह के पड़े रहेंगे। बाबू, चुप हो जाएंगे तो देखे जाए किमे होगा वो। इसलिए करवा दे काम एक बार। ठीक सही साला भाई, और मैं थोड़ी भाजा दौड़ करूंगा। और न्यू करिए, तने कई दिन हो गए छोरे गए, बेरा शेरा ले लिया कर। इब के या सकरात आओगी ना? हाँ बाबू, सकरात आओगी। इस पर याद रखिए, कदे और किते ना गूंच जा। सकरात का सीधा दे के आना छोरी के, और मिल फिर के आना सै, और उसकी सासू ने ढंग का रपिये दिए, 500 रुपये दिए, ये बार राजी हो जाएगी, एक सूट साड़ी किमे ले जाइए, न्यू सै छोरी ने तंग ना करेगी। अच्छा, रुपया खातर तंग कराई वा? अरे तंग तो वाए बात सै, किसे की आदत हो जाए सै नुकस काढण की। इब हमने तो रजनी में कोई कमी दिखती ना। मैंने तो काम कुम भी ठीक करया कर, आड़े बतेरा करया कर काम। कई लुगाइयां की आदत हो जाए सै, तू यो बढ़िया कोनी ल्याई, तू मेरी साड़ी कोनी ल्याई, तू मेरी तीळ कोनी ल्याई। इब म्हारे तै के सबकी पूर्ति करे तो हो जाएगी भाई। इब काल इसने ले जाऊंगा, या छुटवा लेगी सुथरी उस खातर, सासू खातर। जा, ले सेक दियो तो रोटी लिया फिर, ना तो मैं जाऊं हूँ भाई। अरे, एक बार बाबू तुम जाओ, ले मैं उसने कह दूँ, देखा। हाँ, इतना तैयार तुर हो लेगा, इब रोटी सिकवा दूँ, हाँ? घलवा दे। सब्जी सब्जी ना, दही गैल खा लूंगा मैं, जा। ठीक सै बाबू। जा, जा। हाँ। और करियो जिक्र, हाँ। कर दूंगा, कर दूंगा। हाय, क्यों इनका जी काल कर रख्या सै, हैं? जाड्डे दिन हो रहे हैं, तन्ने नू नहीं दिखती, इन डांगरां उड़ा घेर में बांध्या हुआ। कुआण घाम लिकड़ा सै, तो उड़ा बालू रेत गरम हो जा, अर ये बैठ तो जा आराम तै। पर ना, तन्ने तो घर तै बाहर ना लिकड़ना। घर तै बाहर ना निकलूं तो माँ घर का काम क्यूकर होवेगा? तड़की पहले तो मैं खेत में चली जाऊँ हूँ स्यानी लेण, फिर घर का काम हो जा है, कद मन्ने बांध दूं मैं इन्हें? ये बातां के चोथ के ना तारे, सारा काम तू ना करती, हैं? तू कहना के चाहो, मैं ठाली बैठी रहूं, हैं? नुआ कहना चाहो है के? मन तो इन्हें उड़े घेर में ले जा तो घेर का कट्ठा ही काम ना हो जा सारा। तो इतना काम तो तुम भी कर सको ना। हाँ, यो कहना सै ना, बात तो आड़े सै। अब तू तो चाहो मैं तो ठाली बैठी रहूं, तने तो नुआ दिखे जागी। कड़िया मचा रखी, बाहर तै आवाज जा रही सै। मन्नै तो इसतै इतनी बात कही है कि डांगरां नै घेर में बांध्या कर, अर अगली के कह है, मेरे सिर पर चढ़ै, मन्नै नू कह है, अक किमे काम तू भी कर लिया कर। बता, इस बुढ़ापे में मैं काम धंधा करूं या महारानी बन के बैठ जा घर नै? तो या एक हाथ की जीभ ऊं चलाओ थम, अपना काम नहीं कर लो, समझा नहीं सकती तू? ठीक सै, पर्चे पर लिख के ना दीवार पर टांग दिया करूंगी, चेप दिया करूंगी, या पढ़ लेगी और नुए कर लेगी। तू तो नुए कहना चाह, मैं नू समझाऊं इसनै। या इतनी बड्डी हो रही, ब्याह प्रथा कर रखा है इसका, इसका समझ में ना आती के काम क्यूकर करना है। तो माँ, मन्नै किमे गलत थोड़ी कह दिया थारे तै। काम तो हिसाब तै होगा, हिसाब तै करवा लिया करे, जरूरी है रोले करना है? मैं तो हिसाब तै कराऊं, अगली तै हिसाब आंता है कोन्या, वो तो इसनै करना है कोनी आंता हिसाब। अब काम क्यूकर करना, पहला कौन सा करना है, दूसरा कौन सा करना है? तो इसा ए तेरे में लखण सै, जो ना संगवाई जांदी बात, घर की घर में नहीं रख ली इसनै। ले, आव अर कह के चल्या जा है, किमे पल्लै पड़ी सै तेरै के ना पड़ी? मेरे तो पड़ रही है माँ पल्लै। तो पकड़ ले, खड़ी खड़ी अड़ के बाड़िया बातें लाण लाग रही तू। पल्लै पड़गी, एक गोबर ना हाथ घाल ले तसले में। तेरी के हाथ में बांस मारेगी, देखिए ना इसी। भर ले, दाऊ भर ले, आड़ती भर ले जरा जरा से। ना, ना, मैं तो बस इबे लेके बैठी थी, तुम लेट हो गया आज। लेके बैठी, हैं? तो ऊपर आके ये पकवान खाण लाग रही, तन्नै सोधी कोनी? ये दिमाग में सोधी कोनी के? आदमी जब तक रोटी नहीं खाओ, इतनी लुगाई नहीं खानी चाहिए। तो मन्नै थारा इंतजार करया है, तुम लेट आए हो, उसमें मेरी क्या गलती है? जुबान भी लड़ाओ, जुबान भी लड़ाओ तुम। तेरे ते कितनी बार कह रखी मैंने, कितनी बार कह रखी है, नू तो बता दे। मेरे बाल खिंचण लाग रहे हैं, तकलीफ हो रही है मन्नै, छोड़ दो। इब तेरे तकलीफ होवे है, जब तन्नै समझ में ना आंदी, जब मैं तन्नै समझाऊं, एक काम भी ढंग तै कोनी होंदा तेरे पे, एक काम है। सारा काम तो थारे आगे आगे करके देण लाग रही हूँ, फिर भी तुमने बुरी लागू हूँ के मैं? कौन सा काम करे तन्ने, हैं? तन्ने पैदा होके कौन सा काम ढंग तै करे, नू तो बता दे। तम के ढंग के काम करण लाग रहे हो? रोज दारू पी के आओ हो, रोज मारो हो, मैं के इंसान कोनी के? ऊंची ना बोले, मर्द हूँ, दारू पी के आऊं चाहे किमे करूं, मेरी मर्जी। तेरा काम है घर का काम करना और उड़ती रह अगर बस। तो घर का काम करण लाग रही हूँ, भूख लाग गई है मन्ने भी। फिर भूख लागे तो ऊपर चढ़ चढ़ खाओगी, हैं? ऊपर चढ़ चढ़ खाओगी। ना, मम्मी। फिर बैठेगी आड़े? कोनी, कोनी बैठूं मैं। तेरी माँ ने कोनी सिखाया करती, अक बेड पे बैठ के रोटी ना खाया करें? बोले। गलती होगी स्याणा। आगे ना जाओ, आगे ना जाओ। गलती होगी, मैं नीचे बैठ जाऊंगी। नीचे कड़े बैठी? कमरे तै बाहर। मत, रात तक कड़े जाऊंगी कमरे तै बाहर? बाहर सोओगी, समझ में आ गई बात है? इतनी ठंड में मैं ठंड में। ना, ना, मैं बाहर सो जाऊंगी, मैं बाहर ही, बाहर। खा गया लोधने। भीतर ना बड़ जाइए रे कमरा में। जब एक आदमी ने अपनी औरत की चिंता नहीं होंदी, तो घर में कौन उसकी इज्जत कर लेगा? ले भाई, धार काढ़ लियो, आज तो लेट हो गया, खोला रेकण लाग रही है। तो घलवा ले, इतना मैं काढ़ लियो है। रजनी, ए, क्या हो गया मेरी लाडो? हाँ? रोवे क्यों है? के बात होगी, मन्ने बता, ले। बाबू, मन्ने नहीं जाना उस घर में वापस। ए, के बात होगी बेटे, के बता तो दे। हाँ, अरे ये तेरे निशान क्या के हो रहे? मारी है? चोट भी मार रखी बाबू। किसी बात करण लाग रहे हो? मारे कुण था? पड़ पुड़ गई होगी किते। के बात हुई जीजी, बता दे ना, तू आप सस्पेंस क्रिएट कर रही है। बाबू, मेरा दिन रात मारे हैं वे, सारा काम करके दूँ हूँ, लेकिन फिर भी उन्हें मेरे अंदर कमी दिखे है। मारण का कौन सा तुक बना है? और मन्ने ना बेरा था, बात अड़े ताई बढ़ ली। मखा कहा सुनी हो रही सै, कोई बात ना, घर परिवार में होए जाया करे। बाबू, बात तो बहुत दिन की आगे बढ़ रही थी, लेकिन मैं ही चुप्पी खींच रही थी कि चल कोई बात नहीं, लेकिन रात हद होगी। मेरे पे या मार बर्दाश्त कोनी होंदी, मैं मर जांगी मामू। ना बेटी, इसी बात नहीं करया कर, मैं रहा, तेरा भाई रहा, इसी कोई भी बात कोनी होण द्यां, तन्ने दुख आवैगा। ठीक सै, आगी ना, तू ही बड़ा आराम कर। बाबू, मैं उल्टी नहीं जाऊंगी, पहले ही बता। ना जाइए, कोई बात ना, मत ना जाइए, मैं बात करूंगा उनतै। बेटी, रजनी ने लेके जा भीतर। चली जागी बाबू, मैं। जा बेटी, धार डोकी का टेम हो रहा है। बैठ एक बार, बैठ एक बार, धार काढ दे हम। बता, सवेरे सवेरे छोरी के गैल इतनी मारपीट कर रखी है। बाबू, तम भी बावले हो रहे बाबू बेटा, हैं? थारे में तो इतनी उम्र हो रही है, थारे में तो समझ होनी चाहिए ना। अरे यार, उसका तमने सीधे भीतर बाड़ ली, कहता अगला तै बात करते, चला हाथ ठा दिया था, बिना गलती तम मार दियो हो मेरे। ये तो बेटी उस तै बात करके देखांगे, बटेऊ तै, इसकी सासू। या, ये तो कहूँ सूं, एक तरफी मेर मत ना लो। तो आयोड़ी कहीं के खड़े पाए धक्का थोड़े मार दिया, बैठानी तो पड़ेगी। फिर भी औलाद तै सही गलत बताओ, नू थोड़ी कि बेटी वो नू कर दियो, हमने तो बेरा कोन था, और चढ़ेगी नू तो सर पे। तो बतावांगे सही गलत भी, हाँ। और बातचीत कर लेने दे उनतै भी। अरे, या कौन सा तुक सै भला, मैं तो जाए कोन्या, और क्या बैठेगी उम्र भर? कोई बात नहीं, इसने कह लेने दे, बात का तोड़ करांगे भाई, बात के सै, उस पाछे हम समाधान करांगे। ताता खून सै, छो छो में कह दी। अच्छा, तम आण भाजो मेरा दूसरा दिन, मैं तो कदे जांदी ना, जब कोनी होंदा ताता खून। अपनी बात ने ऊपर ठावा, दूध कढ़वा साइड दे पर। क्यों, मैं किसी की औलाद कोन्या? सुन, मेरी कोन्या हिम्मत दूध काढण की, तू पाछे चले जाएगा, हम दूध कट्ठा करण, पहले इसकी धार काढ ले फुल आगी। ये देख चक्कर काटण लाग रही है। चल, उसका भैंस का मैं काढ दूंगी। चल। चल गेरूं। रोटी पानी खा ले, मैं बैठी हूँ सवेरे की। मैं तो काम में इतना हो जा घर में, तेरे तो बैठने ना पाई। इब सारा निपटा है देख। ये रोण क्यां तै लाग रही सै? धणी बीर की लड़ाई सै, हो ही जाया करे। मन्ने देख ले, मन्ने तेरा भाई ने, अब तम खुंड बाज ले है और लड़ गुड़ के फेर एक। लफ्जों की लड़ाई तो फिर भी बर्दाश्त कर ले आदमी, लेकिन जो या मार पिटाई हो ना, या सहन कोनी होंदी। ए जीजी, लड़ाई में कोई ना देखता लिमिट, लफ्ज लागे हैं, रपटे लागे हैं। ठीक है, मारे तो इतने, मैं तो बर्तन मारूं फेंक फेंक, आग लगा हाथ में, वो मारा फेंक के। फिर रोवे क्यां तै, नू बता, तेरे धणी ने हाथ ठाया सै, नू तो है कोई बिराना मर गया, और अगला खड़्या खड़्या देखी गया। हैं? अब फोन आया था बाबू धोरे, ठीक है, तेरा ससुरा छो में हो रहा था। देख, म्हारी के इज्जत रहेगी? मन्ने बिना बताए सवेरे पहले लिकड़गी, लोग नू कहेंगे, "बहू भाजगी इनकी।" बोला, मैं इज्जतदार आदमी, बाबू तो इतनी सुनाई सी। तू बता ना, मेरा के बात हो है जीजी? छोरी जात की है ना, यही जिंदगी हो है, ठीक है? जिस पीहर में पैदा हुआ, पला बड़ा, 20 साल बाद तो वह धक्के मार दे, उनके नाम की पराई हो जावां सां। और आगले घर में, आगले घर में फूक फूक के कदम टेकणा पड़े सै, उनकी माननी भी पड़े सै, काम भी करना पड़ेगा, मार भी खानी पड़ जाए तो के हो गया अपना घर बसाण खातर? हैं? जै नू झोले ठावांगे तो घर बसने बंद हो जाएंगे बावली, ऊट मटीला हो लेगा दुनिया का। लुगाई के ताण दुनिया टिक रही सै, उसकी सहनशीलता कारण। भाभी, जे छोरी के घर के उसकी गेल खड़े हो जाए ना, तो उसने किसी चीज की तकलीफ नहीं होंदी। और जब उसके घर के ऐसे टाइम पे उसका साथ छोड़ दे, तो वा किसे तै किम्मे कोनी कह सकती, फिर अंदर ही अंदर घुट के मर जाए। और वो काम तम मेरी गेल करण लाग रहे हो। ओहो जीजी, तू तो उल्टी पड़न लाग रही है। इन लक्षणां तै लागदा है कोनी तेरा मार भी राखी है, और मार राखी भी होगी, तन्ने पक्का यही विचार पेश करे होंगे उड़े। एक बात बता मन्ने, कद ना साथ खड़े होए तेरे, हैं? आई का झोला टिकवावां, दाऊ मान सम्मान करण लाग रही, बार त्योहार तन्ने मैं बुलाण लाग रही, और क्यूकर होया करां साथ खड़ा? अरे इब कौन सी हम धक्के मारां? हाँ, नोए कहा भाई, कहा सुनी होगी, बाबू जागा, आमी श्यामी बैठेगा, अगले ने समझा के आओगा, तन्ने छोड़ के आओगा। तो तम मन्ने साफ साफ कह दो ना कि उल्टी चली जा, इस घर में तेरे लिए जगह कोनी। के इसी बात करे है, क्यों कोन्या जगह? पर ब्याही थ्याही छोरी का हम घर बसवाण की कोशिश करांगे, उजाड़न की ना। चल आज मैं आड़े बैठा लूंगी, तड़का तेरा एक कुणबा दुश्मन बन जाएगा, म्हारा भी तेरा भी। नू कहेंगे छोरी का बसाया ना गया, माँ ना थी, भाभी ने समझाई कोन्या। तो वो कुणबा तो इब भी मेरा कोनी, जे मेरा होंदा तो उसने मेरी तकलीफ कोन दिखा दी के? सब गेल हो सै कहा सुनी, कुणबा वो ही है तेरा, ठीक है, वो ही तेरा अपना घर सै। और जब बाबू कहन लाग रहा भाई, बोला बुला रजनी ने, मैं जाऊंगा, क्यूकर बोले अगले, ना तो भड़का का होगा अगले ने। यार देख, नू काम ना चाल्या करे, समाज में रहना सै हमने। ब्याही थ्याही छोरी ने तो वो कहा ना, राजे महाराजा भी ना बैठा सकते। अरे नू बता मन्ने, चल ठीक सै, उड़ै कोन लेवां, आड़ै कै साल रह लोगे? हैं? तलाक करवावांगे तो तेरी बदनामी, किते और ब्याहवांगे तो के बेरा अगला इसतै भी बेकार मिल गया, फिर कड़ै बड़ेगी, फिर तो दोबारा तलाक लेण जोगी भी ना रहेगी। समझदारी तै काम ल्यो। ये रोणा, उल्टा बोलणा, घर बसाण के लक्षण कोन्या ये। ठीक है, धरती माँ बरगी होया करै लुगाई, जब ए ढूंढ बसै सै। जा, बाबू बोलै है बाहर, इन्नै के जाओ हो। अभी अड़ंगा सै, आला है नरा, क्यां का ज्ञान कोनी, बस उल्टा बोलण का ज्ञान। इसी तो या ब्याह तै पहली थी, अर यो ए काम शायद ही बूढ़े कर रही सै। कद अक्कल आओगी? तो के दिन आ गया भाई। घणे उल्टे लागे बाबू। हाँ बेटी, आड़ै आ बैठ। इब देख, मैं न्यू कहूँ हूँ, अक तेरी सारी उम्र तो अड़ै कटै कोन्या बेटी, जाणा तन्नै पड़ेगा सासरे में। अर जब तेरी माँ होती तो मन्नै क्यां नहीं ये बात तेरे ताईं समझाणी पड़ती कि मैं सूं, मैं तो बिचल रह्या हूँ, के करूँ, के ना करूँ। मैं तो न्यू जाणू हूँ बेटी, इस में भलाई सै, तू चली जा। देख, उनकै भी इज्जत सै, के सोचते होंगे गाम में, के बात फैल रही होगी। सही कहा है बाबू। भाई, मेरा मन नहीं है जाणे का। तू न्यू देख, वे पहले मन्नै इतने दुखी राख्या करते, इब तो मैं बिना बताए पैर ठा के आई हूँ। तो कोई ना, बाबू समझा देगा। कोई के मना कह तेरे ताईं, छो छो में होगी होगी भाई, हाथ ठा दिया होगा बटेऊ नै, सासू नै के धमका दी होगी, चुप रह लिया कर, हैं? न्यू कहा कर के समाई में कमाई हो जाए, जितना सब्र करके रखेगी ना, उसका फल मिलेगा। उननै तू भुंडी थोड़ी लागे सै। उनकी भी तो इज्जत सै, उनकी बहू सै, तू बता। न्यू पैर ठा के चाल के आ जाएगी, तो के तो मेरी इज्जत रहोगी समाज में, के उनकी रहोगी, हैं? एक देख, तू दोनों घरां की इज्जत बचा सकै बेटी, इस बात नै समझ। है ना? मैं तो समझण लाग रही हूँ बाबू, लेकिन तम भी समझो कि तम गलत करण लाग रहे हो। ना, न्यू नहीं करया करे। देख, बिना बताए सासरे तै आ जाणा, बाप के घर बड़ना, ये मेरी भी तो मजबूरी सै। मैं भी तो किस मुंह तै बात करूँ, अगलां तै करूँ तो। अरे इब न्यू सै तू चली जाएगी ना, तो मैं उननै थोड़ी करड़ी करके कह भी दूंगा, हैं, थोड़ा कठोर भी हो जाऊंगा। अक भई आगे तै इसी शिकायत नहीं आणी चाहिए, अर कोनी आवै आगे तै इसी शिकायत। जै आगे तै इसी बात होगी, तो फिर हम और किमे समाधान काढांगे, हैं? बाबू चला जाएगा तेरे गेल। अर मैं छोड़ आऊंगा तन्नै बस, अर कह आऊंगा अच्छी ढाल तै, ठीक सै? अर आज पाछै बिना बताए ना आइए बेटी। बटेऊ नै गेल लेके आया कर, आवै तो। कर लो जिस तरह तमनै ठीक लागे। बैग पैक करवा दे। बैग पैक करवा दे बाबू, तू भी थोड़ा बहुत समझाइए उन्नै। समझावां तो के, लेकिन छोरी आले नै तो बेटा नीचे खींचणी पड़ै सै, हैं? नीचे खींचणी पड़ै बाबू। ये भी इसनै लाड लडा कर घरां बैठा लेंगे, तो या बात और दुगनी बढ़ जाएगी, और फिर या बात ठाणी बाहर हो जाएगी। तो बाबू, मेरे तै भी, गाम समाज तै भी। ये बात न्यू भी तो कोनी बेरा, गलती सै किसकी, बात तो करणी पड़ेगी उनतै। खैर, बात कर ल्यूँगा मैं, तो ये छोरी नै तैयार कर, मैं छोड़ आऊँगा। इस तै पहले बात बिगड़ै, अपनी बात नै संभाल ले। अब मैं इसकी भाभी नै कहूँ, कर दे तैयारी। हाँ। सुणे के? हैं? क्या हो गया? वा बहू कोन्या, अलमारी उलमारी खुली पड़ी है, लत्ते गायब हैं सारे इसके। तो मेरे ससुराल में रोया करता ना सारी हाण, अक मन्नै घर में कळ्या कोन्या चाहिए। अरे पंचायती माणस क्यों मेरी नाक कटाण लाग रहे हो? मन्नै दिखाया था पहले। फिर मन्नै के काढी है तू? तो घर में तम रहो थे, मैं रहूं था। संभाली कोन्या गई वा एक? तन्नै कदे देखी कोन्या के? हैं, ऊपर तली की वार आया करती। संभालूं, क्यूकर संभालूं? बेल घाल दूं उसके भीतर में मैं। और रिंगटा की चारे दो दो जणे थम घर में रहे, वा एक बहू कोन्या थारे पे संभली। मन्नै के बेरा आड़ै होगा। अरे छोरा, बाहर निकल कित्थे? हितेश, आ जाएगा। सर उतर होया करता मैं या चीज। वा तेरी बींदणी कित्थे? अरे मेरा ससुरा, मेरा ससुराला। के सै बाबू, सवेरे पहले क्यों ये सब बाबू? अरे थम एक कमरे में सुते रहो, बहू चली गई पां ठा के। सर आड़े थी, मन्नै के बेरा? के बेरा और हमनै बेरा? फिर बता के थोड़ा ना गई है, इब हमनै बेड़ी घाल दे उसके। हैं, कित गई? मारण मेरा लाग रहा खामखा। हाँ, गलती उसकी सै, गलती थमने कर रखी सारी। हमने क्या गलती कर दी, हैं? उसके बाप ने रोज आके ना तू, हमने क्या लग रहा है? उसका बाप ने सारे के सारे सुसरे एक से हो रहे। हमने मारा है, देख ले। बाबू ने ना कहो माँ किमे भी, बाबू ना कहो, म्हारा गल में जेवड़ा घाल दे बाबू। अब यो पंचायती आदमी है, क्यों म्हारी इसी तिसी करण लाग रहा तू? अरे जितना तो तू है नू कहवै थी, ना मत, याए बहू ल्याऊंगी, सुथरी सै, काम करेगी बढ़िया, कर दिया काम बढ़िया। फिर मन्ने के बेरा लक्षण इसे सै, हैं? तो मैं रहूं नहीं था बिना माँ की बेटी मन्ने ले आवे ना। मेरे ऊपर इल्जाम घाल देगा पंचायती आदमी, तू सै, तू भी तो देख लेता, और इन पर इन बैठ के ना, मैं नाट जाऊं, कमी नू दिख दी, हैं, भीतर का बेरा लाग जाए के देख का अगर जमाना है। कवा सारी आनाल बात जित कौन दिखी तने? क्या न काका कर रहा बाबू, कर ले किमे करना, फोन फान उसका दो रहा है। मैं आप कर लूंगा, तू मेरे ते शिक्षा मत ले दे, चल जा मेरी आंखां ते परे ने। बस, मन्ने कही। मार वो मेरे सुसरे का लात है। मारे क्यों हो तू? म्हारे ऊपर ले मेरा फोन दे, किसे करूं उसके बाप से बात। मन्ने के बेरा तेरा फोन, वो लेगी होगी। तेरे फोन की भी मैं रखवाली बैठू, एकला सूता था तू आड़े। चार्ज में लगाया था तेरे रात ने। ल्याऊं सूं। ल्याऊं सूं। ले, फूक ले। फूक ले जित्ते, तेरे खाया पिया याद को रहंदा ने। तेरे तो याद था यो। याद था जित्ते, आ गया ना फोन? हाँ, आ गया। हेलो। ठीक है। बैठी आड़े, हैं? बैठण ते आई है। क्यों चली गई थी मुंह ठा के? पड़ी क्यों ना रही? पड़ी क्यों ना रही? हैं? करवा लिया होगा मुंह काला अपना जाके न उड़ै। ना उठी तेरे बाप तै, हैं? तेरा तो आड़े ते सरेगा। कर लेना और जो नहीं आवत रहे। और बैठण ती ना आ रही, काम तेरे माँ का लोग ना कर रहा कन। ठीक? काम तै किते ना मेरे हाथ पैर टूट दे। ना, हमने तोड़ दिए। काम तै किते ना मेरे हाथ पैर टूट दे, पर अपने बेटे की गलती देखो, खामखा मारे जाए हो, शरीर दुखै है मेरा भी। तू सै इस लायक, तेरा तो थोड़े मारा है, मेरा और बस चाल जा ना, गदा गदा मैं और दूं तेरे। पर तन्नू बेरा है, हैं? मेरे खसम ने कदे एक आंगली नहीं करी, ऊंची आवाज में मेरे तै बात नहीं करी, और तेरी वजह से डंकनी, हैं? उसने हाथ ठा दिया मेरे ऊपर। के करवा के मानेगी तू? के करवा के मानी थी? के करवाओगी? हैं? मन्ने जान तै मार दो, फिर तम भी खुश और थारा खसम भी खुश और थारा अरे, मार दूंगी मैं तन्ने, समझ में आई तन्ने? जो म्हारे घर में कलह करवा रखी है ना, वो म्हारे तै बर्दाश्त ना हो रही, ठीक? मेरे छोरे का मारे, मेरा मारे, गलती किसकी थी? तेरी होगी ना, मुंह ठा के चली गई तू, हैं? रह ले ने, रह ले, भारी होगी तेरे बाप तै, फेंक गया उल्टी आड़े। हैं? के चाहो तू? आड़े बैठी रहेगी, काम कर, चाल कर, चल, चल। मैं बैठाऊंगी तन्ने। ये सासू की। चौधरी साहब, बालकां तै गलती हो जाया करे सै, अर मन्ने दाऊ समझा दी है छोरी, आगे तै आपने शिकायत का कोई मौका ना मिलेगा। मानू हूँ चौधरी साहब, बालकां तै गलती हो जाए, गलती मेरे छोरे ने भी कर रखी, उस पर हाथ उठाया है। हाँ। बाकी मैं बोड़िया की भी गलती मानू हूँ, क्यों जबान वा बहुत ज्यादा लड़ावै, आपकी सासू ते भी मेरा आगे भी बोल गई थी। ना, या तो गलत बात सै उसकी। देखो, आप तो माँ बाप समान सो, ये मैं थोड़े उसका बाप रह गया, आप सो जो कुछ सो। मेरी तो शर्म तो नाड़ नीची हो रही सै, बताओ क्यों छोरी ने कदम ही ऐसा ठा दिया। और फिर चौधरी साहब, आपने बेरा है, गाम में मेरी इज्जत सै, पंचायती माणस सां, चार लोग पूछे सै, और इसने बालकपण में ला ल्यो, चाहे नादानी में ला ल्यो, यो और बड़ा कदम पां ठाया है घर ते बिना बताए। और चल, म्हारे ते नहीं बतावै थी, कम से कम अपने धणी ते बता के चली जा। ना चौधरी साहब, मन्ने धोरे बैठा के दाऊ ढंग ते समझा दी। मखा बेटी, तेरा ए घर सै, कद्दे भी आ, दिन में आ, रात ने आ, लेकिन राजी राजी। अगर रूस के आओगी तो इस घर में जगह नहीं है तेरी। बिल्कुल सही बात है चौधरी साहब आपकी तो, लेकिन आजकल इन बालकां की सोच में बेरा ना के हो रहा है। इनकी म्हारे तो आता है, बातें पल्ले नहीं पड़ती कि ये कहना के चाहवैं अर करना के चाहवैं है। कम से कम इनने नू तो देखना चाहिए कि भाई थारे माँ बाप की इज्जत के है, और छोरी का तो खास करके दो परिवारां की इज्जत जुड़ जाए है, बिल्कुल। आपका माँ बाप की भी, आपका सासू ससुरे की भी। उसने तो ऊँ सोच के चालना चाहिए कि भाई तेरे खातर दो परिवारां की बेइज्जती होगी। आज नाड़ ठा के चाल रहे हैं, तड़के लोगां की जूतियां कान्या लखावेंगे वो माणस। इसमें देखो, सारी बालकां की गलती ना मानूं मैं तो, क्योंकि ये फोनां में इसे सिस्टम चाल रहे सैं, कोई रील और कोई ढाल ढाल की खबर आवे सै, तो बालक ये देखें तो मन पर थोड़ा असर तो पड़े सै, लेकिन इनने न्यू नहीं बेरा के अच्छी बात ने पकड़ के चालां और भूंडी बात ने छोड़ द्यां। बाकी आगे तै अगर कोई भी इसी बात हो ना, तो आप सीधा मेरे धोरे फोन कर दियो, मैं आपने खड़्या पाऊंगा तैयार। ना, कोई बात कोनी चौधरी साहब, हो जा है गलती, बाळकापणा हो, अर वो कह्या करै ना, माफ करणिया उन तै बड्डा ए हो हमेशा। बिल्कुल। अर आपां ए माफ नहीं करांगे तो करेगा कौन फिर उननै? ना, सही बात सै। आपां तो खैर बड़े बुजुर्ग रह गए घर के, समझां इन बातां नै। जब एक दूसरे मिल बैठ के बात करां, ना इस बात पै पुलिस थाणा हो जाए, बताओ। बिल्कुल, छोटी छोटी बातां पै हो जाए, ना तो पहले के रोळे रपटे कोन्या होया करते। खूब है। कदे किमे बेरा पाट्या करता, घर नै चिट्ठी अगला कै पहुंचती, इतणै उनके मन मिल जांदे आपस में। क्यों 20 दिन में, महीना में, 2 महीना में चिट्ठी जांदी। छोह छोह में बाळक कदम तो ठा ले है, लेकिन पछतावै वो एक दिन, हाँ, तन्नै गलती करी थी या कदम ठा के। हाँ, वो एक कदम पूरी जिंदगी नै बर्बाद कर दे है, बताओ। ये मैं ना आता इसनै लेकर, इसकै बाथी मार कर अपणे घरां बैठा लेता, तो होगी थी इसकी तो जिंदगी बर्बाद। घरे बर्बाद और अपनी इज्जत। हाँ? चलो, छोड़ो, ये सब किमे ठीक ठाक हो गया। चलो। आ जाओ, भीतर बैठांगे। चलो, ठीक सै, फिर मैं जाऊँ बेगा, लेट हो रहा। कोई ना, आ जाओ। बदलो है, कड़ै गई थी? घर नै चली गई थी। इब के करण आई उल्टी? बोले, और लोग भाव हैं? क्यां तै गई थी, लिकड़ क्यां तै है? कैसी बात करण लाग रहे हो तुम? मारो ना मेरे। अच्छा, मारूं भी ना तेरै मैं। तू लिकड़ जा, म्हारी बेइज्जती करा दे, काळा मुंह करा दे, हैं? फिर तेरै मारूं भी नहीं। बोल। ना, जा, फिर जा। मैं तेरै आगै हाथ जोड़ूं, मैं किते कोनी जाऊंगी इसे घर में। के है? बोलिए भाई। बोल भाई। फिर करेगी इसी गलत हरकत? कोनी करूं। जिस तरह तुम कहोगे ना, मैं उस तरह ही चलूंगी। कहने की जरूरत है कोनी मन्नै। कहने की जरूरत है कोनी मन्नै। आज तन्नै इतना समार दूंगा, ना। तू आगे तै पां ए कोन ठाओगी। जाणा नहीं। न्यू छोड़ दो मन्नै, बस आखिरी बार छोड़ दो। आगे तै कोई गलती नहीं करने की। जाणा। फिर जाओगी ना? माफ कर दो जाणा। गलती होगी, गलती होगी। फिर जाओगी ना? अच्छा, तू तो क्यां नै चली जा। फिर लिकड़ेगी, फिर समारूंगा तन्नै। अड़ै है बेल्ट। रो ना, रो ना। चुप हो जा। हेलो। हेलो, बाबू। हाँ बेटा। जल्दी से एक बार आ जाओ। बेटा, के बात होगी? बात तो बस बूझो ही ना, किते मुंह दिखाण जोगे कोन छोड़े थारी बेटी नै। बेटा, किमे बात भी हुई होगी, बात बता मन्नै। हाँ? बाबू, फांसी खागी रात नै वा। जल्दी आ जाओ तुम। फांसी खागी? ना, ना बेटा, इसी बात ना हो सकै। मेरी छोरी इसा काम ना कर सकती। क्यां तै ना कर सकती? मन्नै तो लगदा कोनी। मन्नै आगे मेरी तो अपणा अर थारा वास्ता होगा कदे, क्योंकि काम ए इसा कर रही है, मुंह दिखाण जोगे भी कोन छोड़े। मन्नै मेरी बेटी पे पूरा भरोसा है, वा इसा कदम कदे भी ना ठा सकै। अर सुण, हेलो, हेलो, हेलो। क्या हो गया? क्या हो गया बाबू? क्यां तै रुक्के मारै थी? बाबू, क्या कहने लग रहे? क्या हो गया नू? तो क्या हो गया, बताओगी भी? फोन आया, रजनी फांसी खा ली। बाबू, किसका फोन आया था? अरे रजनी कोन रही इस दुनिया में। मन्नै तो ऐसा लगा बाबू, रजनी तो माँ साची कहा करती उनके बारे में, असली कसाई लिकड़े वे। अरे मानूं हूँ, वा जबान की तेज थी, गुस्से की थी थोड़ी तेज, वा फांसी ना खा सकती। बाबू, डाक पै छोड़, पहले थाने में चाल, एफआईआर कटवा के आवांगे उनके खिलाफ। हाँ बाबू, सही कहा, मैं मेरी भाण नै इंसाफ दुआऊंगा, जेल में गिरवाऊंगा उन्हें। चुप हो जाओ तम दोनों। अरे किस तै इंसाफ दिवाओगे मेरी बेटी नै? कौन सै उसका गुनाहगार? मैं सूं मैं। हाँ, उस दिन वा छोरी रो रो के मेरे तै कहवै थी, अक बाबू, मैं परेशान हो रही सूं, मेरे ऊपर अत्याचार हो रहा है, मन्नै पीटैं। अर मन्नै थारे डर तै समाज के डर तै। मखा रै यो समाज के कहेगा, मेरे बेटे बहू के कहेंगे। मन्नै उस छोरी का साथ नहीं दिया उस टाइम पे। अरे जिस टाइम मन्नै छोरी के साथ खड़े होणा चाहिए था, उस टाइम पे मन्नै साथ छोड़ दिया। मैं अपने आप नै कदे माफ नहीं कर पाऊंगा। यो भगवान देखै सै, मन्नै सड़ा सड़ा के मारेगा। मैं गुनाहगार सूं मेरी बेटी का, किसे का कोई दोष कोन्या। हम तो न्यू ही सोचां थे बाबू, अक थोड़ी सख्ताई दिखावांगे तो वा घर बसा लेगी, बाळक बुद्धि ना करेगी। हमनै ना बेरा था अक हम अपणी बेटी के घेटी में घुट्टे देवां। अरे मैं देख कितना बदनसीब बाप सूं। अरे आखिरी वक्त पर भी मैं अपनी बेटी का मुंह नहीं देख सकता। मन्नै खुद पर शर्म आवै सै, शर्म आवै सै। हे भगवान, मार दे मन्नै भी, ना तो मैं अपने आप नै कदे माफ नहीं कर पाऊंगा, कदे माफ नहीं कर पाऊंगा।